धमाकेदार नवा एंट्री के साथ में संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, ठीक है ना। तो चलो हमन ह आज वीडियो ला कंटिन्यू करथन। आप मन देखो वीडियो ला, हमर मन के 2 महीना से वीडियो नहीं आत रहिस, तेकर वजह से कुछ कारण रहिस हे, तेकर वजह से हमर मन के 2 महीना से वीडियो नहीं आ पात रहिस हे, ठीक है ना। तो लेकिन अब से हर बुधवार और हर संडे को वीडियो आने वाला है, तो आप मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, सब्सक्राइब, ठीक है ना। अउ तो अउ आज से हमर मन के हरेली तिहार हवे आज, तो आप मन ला सबसे पहले गाड़ा गाड़ा बधाई हरेली तिहार के। तो चलो हमन वीडियो ला कंटिन्यू करथन संगवारी हो। अब हमर मन के जो वीडियो है ना, वो 2 महीना पहले शूट होए रहिस हे, त एला भी मजा मतलब फुल आही मजा तो। लेकिन चलो, तो आप मन वीडियो देखो, हमन ह अउ कुछ तैयारी करथन धमाकेदार एंट्री के अगला, है ना। राम राम गा संगवारी, तो कैसे आप मन? मैं उम्मीद करता हूँ कतई बढ़िया हो। आज के वीडियो कुछ बढ़िया वाला होने वाला है, ठीक है ना। हमन का करे रहेन कुछ दिन पहली, शक्कर में सल्फ्यूरिक एसिड ला डाल दे रहेन, ठीक है ना। तो का होइस, आप मन नहीं देखे हो का? मैं वीडियो ला डिस्क्रिप्शन में लगा दूँ, जरूर से देख लो, वीडियो के लिंक लगा दूँ डिस्क्रिप्शन में जाए, ठीक है ना। अब हमन अभी कुछ दिन पहली ये भी करे रहेन कि शक्कर वाले पानी में हमन ह सल्फ्यूरिक एसिड ला डाल दे रहेन, ठीक है ना। तो का होइस हे, वो भी आप मन ला पता होही अगर वीडियो देखे हो तो, नहीं देखे हो तो वो डिस्क्रिप्शन में लगा दूँ ना जी, देख लू ना जी। लेकिन हमन आज हमन ह सल्फ्यूरिक एसिड में डालने वाला हन ये गन्ना के रस, ठीक है ना। गन्ना के रस, शक्कर, शुगर केन, ठीक है ना। शुगर केन बोले जाथे ना भाई इंग्लिश में जी, शक्कर इही चीज से तो बनथे का, है ना। तो आज हमन ह इला हमन डाल के देखने वाला हन सल्फ्यूरिक एसिड में कि का होथे, कैसे होथे। तो आप मन वीडियो ला लाइक नहीं करे हो तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। तो चलो हमन ह चालू करथन। तो आज जैसे कि संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला अभी बताया हूँ कि हमन का करने वाला हन, सल्फ्यूरिक एसिड में हमन का डालने वाला हन, शुगर केन, गन्ना के रस, ठीक है ना। तो हमन चलो ये गन्ना के रस, ये हरे हमर सीक्रेट लिक्विड सल्फ्यूरिक एसिड, ठीक है ना। हमन ये सीक्रेट लिक्विड सल्फ्यूरिक एसिड में हमन ह सीधा गन्ना के रस ला डाल देबो, ठीक है ना। तो हमन देखथन कि का होही, कैसे होही, ठीक है ना। तो चलो फिर ये हरे हमर मन के गन्ना के रस, आप मन देख सकत हो ये दे, ठीक है ना। तो हमन स्टार्ट करथन। तो संगवारी, आप मन देख सकत हो किस टाइप से रिएक्शन होइस तेला, ठीक है ना। ये देख सकत हो, ये दे, ये देखो, मैं आप मन ला कैमरा ला पास ला के दिखात हूँ। त संगवारी हो, आप मन देखे हो कैसे रिहिस रिएक्शन, पूरा बीकर हा खतरनाक गरम हो चुके हे, ठीक है ना, एकदम मतलब लाल, एकदम लाल। जो लोहा रहिथे ना, ओकर जो गरम रहिथे, उस टाइप से गरम हो चुके हे, ठीक है ना। एकर जो है बीकर है वो, मैं आप मन ला दिखात हूँ, एकर अंदर में कुछ बन गे तेला, ठीक है ना। रुको, ये देखो, जो हमर शक्कर वाला जो बने रहिस ना, हमर जो शक्कर पानी वाला जो रहिस ना वीडियो, आप मन ओला देखे हो या फिर नहीं देखे हो, मैं बता देता हूँ। ओमा ना ऐसे कुछ नहीं बने रहिस, ठीक ना, लेकिन ये जो गन्ना रस वाला है ना, ओमा जो शक्कर वाला जो बने रहिस ना वो टाइम में, जब उस टाइप से ही कुछ बने हे। देखो, ये देख सकत हो आप मन, ये देख, ठीक है ना, देख सकत हो, ये देख कुछ ब्लैक ब्लैक टाइप से काय कार्बन टाइप से निकले, ठीक है ना। ये एकदम पूरा, मतलब अभी अगर अंदर से ना इसे देखो ना, तो ये जो कप केक नहीं बनथे जी, कप केक, हाँ, बिल्कुल वैसे ही दिखत, ठीक ना, ब्लैक वाला कप केक टाइप से, तो एकदम वैसे ही दिखत हे। अब भाई, लेकिन जो एमा जो धुआं निकलिस ना, ओकर बाद जो ऐसे खतरनाक टाइप से जहरीला बदबू, ओ भाई साहब, अलकरहज खतरनाक, ठीक है ना। त आज के वीडियो ये रहिस हे, आप मन देख सकत हो, ये कुछ ब्लैक ब्लैक टाइप से कैसे निकले हुए, ये दे, ठीक है ना। आप मन ल बीकर के साथ में दिखात हूँ मैं, हाँ, ये ठीक है ना, देख सकत हो किस टाइप से है, ये दे पूरा अंदर है, ये दे, देखो, ये दे, पूरा देख सकत हो, अलकरहज करिया करिया पूरा। भाई साहब, अभी कुछ देर में ना, ये है ना, जो शक्कर वाला जो रहिस ना, उस टाइप से ही जम जाही अभी थोड़ा देर में है। काबर बताओ, शक्कर वाला जो हमर रहिस ना, वो भी हमर पहली थोड़ा देर पहले ऐसे ही रहिस, ठीक है ना, ओकर बाद में वो भी एकदम जम गए रहिस हे। तो आप मन ला मैं दिखा रहे हूँ कि कैसे रहिस तेला। तो आप मन फिर से ये वाला वीडियो में देखे हो कि कैसे रहिस रिएक्शन है, फिर से एक बार डाल के देखते हैं गन्ना रस ला, ठीक है ना। अब कुछ नहीं रिएक्शन होथे, ठीक है ना, अब पूरा रिएक्शन शांत हो गए, पूरा एसिड है पूरा, मतलब का बोलथे, एसिड पूरा मतलब अपन काम कर चुके हैं और निकल चुके हैं एसिड अपन जगह से, ठीक है ना। तो पूरा कार्बन बचे अब तो एमा। तो यही रहिस हे आज की रिएक्शन, कतई तगड़ा और खतरनाक और मजेदार, ठीक है ना। अगर आप मन कमेंट करू ना एला कि एला बड़े स्केल में करके दिखा ऐसे करके, तो एला हमन ह अउ बड़े स्केल में करके दिखाबो, ठीक है ना। तो चलो मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ माता।